नमस्कार प्यारे विद्यार्थियों, मैं हूं डॉक्टर इंद्रदान चारण और आप देख रिया हो राजस्थानी भाषा और साहित्य री कक्षा। प्यारे विद्यार्थियों, आपे देखांला आज कक्षा 10 रे मायने भाग घ रे रूप में अध्याय नंबर 5 में पत्र लेखन सीखांला आपे। कागद कीकर लिखिया करे, उणने आपां सीखांला। अध्याय रो नाम है पत्र लेखन। प्यारे विद्यार्थियों, चालो आपे बात करां पत्र लेखन री। पत्र किता प्रकार रा वे, पत्रां रा नमूना भी आपे पढ़ांला और समझांला। चालो शुरू करां आपे पत्र लेखन लिखणो या समझणो। देखो विद्यार्थियों, पत्र लेखन री शुरुआत लेखन कला री देन है। जद मिनख खुद रा भावां ने शब्दां में बोलणा शुरू करिया, पछे मिनख बां शब्दां ने आखरां में ढाळण लाग गयो। तद लेखन कला रो विकसाव हुयो। देखो, लेखन कला जदूं शुरू हुई, जदूं ही पत्र लेखन रो शुरुआत हुई। पत्र लेखन सूं आपसरी रो हाल विगत जाणनो मिनख शुरू करियो, जदूं लेखन कला शुरू हुई। मिनख एक सामाजिक प्राणी है, जिको रिश्ता नाता, परिवार, समाज, गांव, गुवाड़, देश, दिशावर, बिणज बोपार, बिणज बोपार व्यापार ने केवे, आद सूं जुड़ियो थको है। और इण जुड़ाव रे पाण ईज पत्र लेखन री परंपरा आपणे अठे पनपी। कागद एक दूजे ने लिखता, कोई भी हालचाल पूछणो है, कोई समाचार पूछणा है, बिणज व्यापार री बात करनी है, इण वास्ते। राजस्थानी भाषा में पत्र लेखन ने कागद लिखणो केवे। कांई लिखणो केवे? कागद लिखणो। ध्यान राखजो, कागद रा बीजा नांव चिट्ठी, पत्री, खत, ए भी किया करां। कागद लिखण रो काम किणी सरकारी कामकाज, कागद सरकारी कामकाज वास्ते भी लिखां, कोई नौकरी रे वास्ते आवेदन करां उण वास्ते लिखां, कोई किणी रिक्वेस्ट करां प्रार्थना पत्र वास्ते भी लिखां, या अपणा खुद रा पर्सनल निजू काम वे उण वास्ते भी आपे कागद लिखां। बिणज व्यापार वास्ते भी कागद लिखिया करां। कागद लिखण में सावचेती बरतणी पड़े। कागद लिखती पेला कई चीजां रो आपणे ध्यान राखणो पड़े। आपां रा भाव, विचार और मूल विषय सावळ ढंग सूं आगे तांई पूगणा चाहिए, वो आपणो उद्देश्य होणो चाहिए। कागद लेखन सारू एक विशेष भांत रो प्रचलन है, जिणसूं न्यारा न्यारा भांत रा कागद आपरे सही ढाळे रे मायने आपे ढळियोड़ा रेवे। कागद लिखण रे वास्ते अलग अलग नियम है कि एड़ो कागद लिखणो है तो ओ इण तरह शुरुआत करनी चाहिए, एड़ो कागद लिखणो है तो इण तरह री शुरुआत करनी चाहिए। इण भांत कागद लेखन री विशेष लकब ने, लकब यानी तरीको ने सीखणो घणो जरूरी। कागद लिखणे री जको तरीको है उण लिखणो जरूरी है, जिणसूं लिखारा री एक न्यारी निरवाळी पिछाण बण सके। लिखारो यानी कागद लिखणियो। आज रे जमाने में ईमेल, नया कागद लिखणे रा तरीका आयग्या, ईमेल, व्हाट्सएप आद रो चलन होवण सूं पत्र लेखन माथे घणो असर हुयो है, पण ओ असर कागद मेलण रे माध्यम यानी कागद जिण टाइम मेलता नी डाकूं, एड़ो ईज लखावे। क्यों ओ आजकल जल्दी हो गयो, साध्य माथे कीं घणो असर नी हुयो है। इण भांत आज ही कागद लेखन उतो ईज प्रचलित है जितो पहला री वेळा हो। कागद लेखन जितो प्रचलित पहली हो, इतो ही आज। क्यों? आजकल जल्दी फास्ट तरीका आयग्या, ईमेल ऊं कागद भेज सकां आपे, या व्हाट्सएप ऊं कोई समाचार पहुंचा सकां। आपे देख सकां पत्र लेखन रा या कागद लेखन रा कितना प्रकार वे, कितने तरीका ऊं कागद लिखीज्या करे। पढ़ण री सुविधा री दीठ सूं पत्र लेखन रा प्रकार इण भांत है। एक तो अनौपचारिक पत्र, के व्यक्तिगत पत्र या पछे निजू पत्र, वो एक हीज वे। अनौपचारिक पत्र जको आपणो पर्सनल आपे लिखिया करां घर परिवार रा समाचार वास्ते। एक वे औपचारिक पत्र, जिणमें औपचारिकता वाळो निभाव करणो पड़े, एक निश्चित फॉर्मेट रे मायने आपणे लिखणो पड़े। देखो, सबसे पहले आपे बात करलां अनौपचारिक पत्र लेखन री, कि अनौपचारिक पत्र लेखन में कांई कांई हुया करे और किने किने आपे लिख सकां। आप जद आपरे सगा संबंधी, ध्यान राखजो, सगा संबंधी, भाई सैण, परिवार रे सदस्य सारू कागद लिखो, इण भांत रा कागद में बिना लाग लगावण और सहमति री दरकार हुवे, कोई भी प्रकार री सहमति री जरूरत नी हुवे, आपे लिख सको। इण भांत रा कागद औपचारिकता रो निभाव कोनी हुवे। इण मायने एड़ा कागदां में कई औपचारिकतावां नी हुवे कि इण बातां रो ध्यान राखणो नी हुवे। इण वास्ते आं पत्रां ने अनौपचारिक पत्र केवे। अनौपचारिक। इण भांत रा कागद आपां सूं जुड़ियोड़ा हेताळुआं ने विशेष रूप सूं लिखां। अनौपचारिक। इण वास्ते आने व्यक्तिगत पत्र भी कहवां, जिको व्यक्ति विशेष रे सारू लिखीजे। इण भांत रा पत्र लेखन में आपां रा खुद रा भाव, विचार के संबंध ने प्रगटे। इण वास्ते आने निजू पत्र भी आपे कह सकां। अनौपचारिक पत्र है जका ने आपे निजू कागद भी कह सकां। अनौपचारिक पत्र सारू सीखण जोग देखो बातां कांई कांई है। अनौपचारिक पत्र लिखां जद कांई कांई बातां ध्यान राखणो चाहिए। इण भांत रा कागद बड़ा, सायना, सायना यानी आपरे बराबर उम्र रा, और छोटा रिश्तेदारां, नातेदारां, पड़ेसरियां या भायला, भायला केवे मित्र ने, या फिर जाण पिछाण वाला रा मिनखां सूं ठावको संवाद, एक प्रभावशाली संवाद थापित यानी स्थापित करण सारू लिखीजे। आं कागदां में राजी खुशी रा समाचार, शुरुआत में कोई देखो कि राजी खुशी रा समाचार भी है, या कोई अपणे घर में कोई प्रोग्राम है, टाणा उत्सव है, वेणा समाचार री विगत, विगत यानी विस्तार, और शुभ कार्य सारू न्यूतो भी, निमंत्रण पत्र भी मेलीज्या करे। इण भांत रा कागद लिखण रो उद्देश्य मिनख रा भाव, विचार आद रो उत्सव के टाणे के मुजब हुवे, जियां हरख खुशी में राजी हुवे तो मरण सारू गम री बात भी ए कागदां में हुया करे। किणी विशेष उपलब्धि सारू हिवड़े में अपार हरख हुवे तो ब्याव री कूंकू पत्री में संस्कृति रा एनाण भी मिले। इण तरह री बातां अनौपचारिक पत्रां मांयने होया करे। इण भांत रा कागदां में सबसूं ऊपर जीवणे हाथ कानी मेलण वाले रो पत्तो और तारीख लिखणी चाहिए। मेलण वाले रो जीवणे हाथ कानी, जिण टाइम कागद लिखो जण जीवणे हाथ कानी जको लिख रियो है बुनो नाम और पत्तो लिखीजणो चाहिए। देखो इण भांत बीच में मूल विषय ने सावळ ढंग सूं लिखणो चाहिए। कागद रे बीच रे मायने आपां कांई समाचार मुख्य कहणा चाहो, बे लिखणो चाहिए। छोटा सारू चिरंजीव, शुभाशीष शब्द काम में ले सकां, लाडलो, हेताळू या जीव री जड़ी या हिये रो हार आदि आदि कीं भी कह सकां। कागद रो मूल विषय लिखिया पछे जीवणे हाथ कानी आदर सूचक शब्द रे मुजब वीणतू, हेताळू, आपरो भवदीय आद शब्दां मांय सूं कोई एक शब्द लिखकर नीचे आपरो नाम लिखणो चाहिए। कागद रे आखिरी री बात करी, आखिरी में भी जीवणे हाथ में जको भेजण वालो है, उणो भी नाम लिखणो चाहिए, आपरो या आपरो हेताळू या आपरो मित्र, आपरो पुत्र, जको भी। कागद में मूल विषय लिखण सूं पहला डावा कानी उणरो नाम लिखणो चाहिए। जिणने कागद लिख रिया हां, उणा सारू अभिवादन शब्द इण भांत लिखणा है। जिण सारू आपे लिख रिया हां, उण वास्ते अभिवादन शब्द लिखणो चाहिए। कीकर? डावे हाथ कानी। बड़ा सारू आदर सूचक शब्द वपराईजे, ज्यां सादर प्रणाम, सादर पांवाधूक, निवण, पूजनीक आदि आदि। सायना यानी खुद रे बराबर उम्र वाला वास्ते वाला साथी, मारो हेताळू आदि। बीच में मूल विषय ने सावळ ढंग सूं लिखणो चाहिए और छोटा सारू चिरंजीव, शुभाशीष, लाडलू, हेताळू या जको भी छोटा वास्ते आपे काम में लेवो। अनौपचारिक पत्र रो नमूनो देख लो। जीवणे हाथ कानी भेजण वाले रो पतो, नाम और पछे आदर सूचक शब्द, बड़ा रे वास्ते, छोटा रे वास्ते या सायना रे वास्ते, जको भी लिखणो। और पत्र री शुरुआत करनी मूल विषय, बीच रे मायने जकी बात आपने कहवणी है समाचार बा, और पछे आप भेजण वाला कुण हो, बेणो नाम अठे लिखीजे। और अठे पत्र रो कागद लिखजे, कीकर भी धन्यवाद दे देवे या जो भी है। बधाई पत्र मित्र नाम देखो लिखणो है, वो देखो भेजण वालो है, शिव कॉलोनी नागौर रो कोई आदमी है और नीरज ने पत्र लिख रियो है, तो घणा घणा रंग कोई बधाई रे वास्ते, कोई भी बधाई रो पात्र है वो नीरज, तो इण वास्ते बधाई पत्र ओ लिखीजियो। थारो कागद काले ज मिलियो, पढ़ जीव घणो सोरो हुयो, थारो अध्यापक पद सारू चयन हुयो और माने अंजस है कि थारे माथे, तू थारे परिवार वाळां री आस विश्वास माथे 16 आना खरो उतरियो। मैं अर मारो परिवार कानी सूं थने मोकळी मोकळी बधाई देवां। इण तरीके अनौपचारिक पत्र रो लेखन है। मित्र, थारा मात पिता ने घणा रंग जका थने भणाई गुणाई इण पद जोग बणावण रो लूंठो काम करियो। मोटा ने धोक अर नानकिया ने लाड करजे। टेम काढर मारे गांव जरूर आईजे। थारे कागद री उडीक रहसी। और पाछो भेजण वाळो रणजीत इणो मित्र हो। आगे देखो बेटा, औपचारिक पत्र री बात कर लां। औपचारिक पत्र सामाजिक संबंधां सूं जुड़ियोड़ा नी हुवे, ध्यान राखजो। से पत्र सरकारी कार्यालय, व्यावसायिक यानी कोई व्यापार वास्ते या कोई नौकरी रे वास्ते आवेदन करण वास्ते या किणी प्रार्थना पत्र, कोई भी अर्जी देवां, इण भांत रा हुवे। आं पत्रां में किणी भांत रा मनमेळू अंतरंगता नी हुवे। इण पत्रां री खास बात आ है कि इणमें कम शब्दां रो प्रयोग कर आपरी बात सही तरीके हूँ आगले ताईं पहुंचाणी चाहिजे, लिखणी चाहिजे। अधिकारियां कने टैम सीमित हुवे, इण वास्ते आं पत्रां रो मूळ विषय भी छोटो और सार री बात लियां थका होणी चाहिजे, जिणसूं बेने अच्छी तरीके हूँ पढ़णिया समझ में आ सके। आज भी औपचारिक पत्रां रो प्रयोग हुवे, क्योंकि हरेक काम सारू आपरे पत्र रे माध्यम सूं ईज संवाद स्थापित हुवे। कोई भी एक दूजा कार्यालय भी आप पत्र लिखे आपस में तो भी कागज लिख्या करे वे, और कोई आम आदमी भी कोई आवेदन पत्र करे तो भी लिखे, कोई नगर पालिका, नगर निगम ने कोई समस्या रे वास्ते भी प्रार्थना पत्र दे सके। औपचारिक पत्र सारू सीखण जोग बातां देखो, कागज में लिखावट साफ सुथरी होणी चाहिजे के टाइप करियोड़ी होणी चाहिजे, जरूरी नहीं है, लिखावट में भी लिख सको। कागज में सबसूं ऊपर डावे कानी सामले अधिकारी रो पद नाम समेत पूरो पत्तो इण भांत लिखणो चाहिजे। कागज लिखो जणा डावे हाथ कानी, कागज लिखने डावे हाथ कानी जिने आप भेज रिया हो उणो पूरो पत्तो लिख्योड़ो होणो चाहिजे। ज्यूं जैसे सेवा में सचिव, माध्यमिक शिक्षा बोर्ड राजस्थान अजमेर। जीवणे कानी पहली ओळी रे मायने दिनांक भी लिखणी चाहिजे। जीवणे कानी, आ देखो, आ लिख्योड़े है। वो कागज रो मान लो नमूनो है शुरुआत रो, तो देखो, वो तो डावे कानी इणो भेजण वालो पत्तो और तारीख भी। पछे पत्ते रे निचले कानी विषय के संदर्भ में लिखणो चाहिजे। कांई विषय में लिख रिया हो आप, कण वास्ते लिख रिया हो। विषय रे निचली ओळी रे मायने डावे कानी मानजोग सा, आदरजोग सा, मान्यवर जी, महोदय जी, आद मांय सूं कोई एक शब्द जको आपे लिखणो चावां या जको वण पद रे हिसाब हूँ सही है, उणने आपे लिख सकां। इणरे पछे मूळ विषय कम शब्दां में सावळ तरियां लिखणो चाहिजे। मूळ विषय रे पछे आगली ओळी में जीवणे कानी भवदीय, आखिर रे मायने भवदीय। आपरो वीणतू, हेताळू इत्यादि शब्दां रो प्रयोग कर उण नीचे आपणो नाम लिखणो चाहिजे, जैसे वो सुरेंद्र लिख्योड़ो है। ठेठ नीचे डावे कानी आपरो पतो लिखणो है, ज्यां प्रयास भवन, सिरे बाजार, चूरू। किनो डावे हाथ कानी आपरो पत्तो, भेजणिये रो पत्तो लिख्योड़ो होणो चाहिजे। एक नमूनो देखो, औपचारिक पत्र। भेजणी अधिकारी रो नाम पतो, पछे आदर सूचक शब्द, उण बाद में कांई विषय माथे लिख रिया हो वो, और अठे जीवणा हाथ कानी दिनांक लिखी जाई और भेजणी रो अठे पूरो नाम लिखी जाई, भवदीय। ठीक है बेटा, समझ में आई गयो थाने? इण तरीके आपे पत्र लिखणो सीखियो और निश्चित रूप हूँ आपने ठा पड़ी वेला कि औपचारिक पत्र किने केवे, अनौपचारिक पत्र किने केवे, या अनौपचारिक पत्र मायने बड़ा रे वास्ते कांई लिखणो चाहिजे, सायना साथी रे साथे कांई लिखणो चाहिजे और छोटा रे वास्ते कांई लिखणो चाहिजे। और जको औपचारिक पत्र है, इमें किन किन तरह रा पत्र होया करे, आपे सीखियो। धन्यवाद।